जेने से हमार मरद अपन तेने से खाली आदमी के बोलते बन कुछ कहते बानी कि खाना उना खा लीजिए तो जो तोरा से का मतलब बाटे गांव घर हमारा के देखो तो का कहता का हो शादी क के आइलु तोहर मरद तोहरा के मानते नहीं कौन कम सुख में बालू सास ससुर गोतनी ऐसा ही बाली गोतनी हमारा के जेने से आवतली तेने से मनाव जाना बाली या फिर वहाँ के आवतनी खाना खा लीजिए तोरा से का मतलब हम खाना खाई चाहे ना पता में कहाँ से खाना खा के आवतनी हमारा तो समझ में नहीं क्या कुछ बात बोलता नहीं तो कहता नहीं कि तोरा से कौन मतलब बाटे तोरा से है कौन चीज आवा तनी बस पैसा कौड़ी लेके चल जाता नहीं ये छोटको काहे रोत रो दीदी देखत नहीं कि जेने से आओ तेरे से खाई हमारा के मरते बानी आ बोलते बानी के देवर बबुआ तब के उहे कि न बोलब अब के बोली हमके घरवा में अच्छा जायदा रोवा मत चुप हो जा जानती हो मर्द जब बुढ़बा मिल गइल बा कब्बे ना जब होशियार मिले तो लाइक रह त अपन मेहरारू के मान जान नहीं कर आ देखत नहीं कि चाची के घर के उनकर मर्दा क्वेश्चन वाला कि कितना मान जान करते ना एगो यहाँ के बानी जेने से आवत तेने से आदमी के खाली बोलते बानी खाली सही कर मर्दनी के हमारा मन दुखाइला बुढ़बा के मिल गइल अपन लायक नहीं बा नालायक मिल गइल त का करबू दूसरे के मर्द के देख के खुश होई आज है तो कल वो मान जान करी है टेंशन मत ला दीदी आज से ना हम जइया से आई भाई तइया से हम देखते बानी इनकर हाल चाल जेने से आवनी तेने से हमरा खाली मरते रहनी पीटते रहनी अब बोलते रहनी कितना हम सही बताइए शुरुए सही से बाटे बाबू एकदम खिसिया हमें हमेशा सकरे पे गुस्सा में उतारा ना उल्टा सीधा बोले ना अभी तू आइलू हो तो बहनी 2 साल से सहत हो ना शुरुए सही से करत रहना का करिए छोटको हम परेशान बाटे जो नसीब में लिखल है वह न होई हम जाता नहीं ठीक है दीदी रौरा कौची से परेशान वाली हम तो अपन मरद से परेशान रहता नहीं तो हमें ना परेशानी बा हो हमारे देवर बबुआ बाटे ऐसे आके घर में करत बाटे हमारे देवरानी के मारत बाटे रोवत ही हो हमें नहीं परेशानी होत बा दीदी अच्छा चुप रह मत रोवा जायदा हम जाता नहीं हमार तो दर्द कोई समझे में ना करला खाली अपन देवर के कह के गई कि देवर हैसन वाला वैसन वाला शादी करे के जीते तो तराइल रही जा का करता रे कुछ ना जी तो जब बैठ के टुपना का चुआ बतावे हां आवतिया बहिन हवा ठीक बनू तो का करी आवती बहन तो खाना वाना बना के रख बजाई ये बैठ के एथी मत कर उसकी बड़ा बहन आवती है बहन आते तो हम का करी बहन आवती है तो लेला करवा में सुता लो परी हमरो जा तनी कहे देखी ना आपके भाई कब आवत बाड़े बार बार मारत बाड़े आवत बार बार मारत का ला कर दे रुको चुप रहे फोन काटी दी का कराओ तो और भाई छोटकी के मारत बाड़े ने खाना खा के ने पानी तो का करबू शुरुए से वैसे नहीं हो ऐसे देवे बाबू रही है शादी बियाह हो गइल रू सहु नहीं रही ऐसे रही है तो मर्द हमारा पे तू किसिया तड़ू अपने भाई के समझा ना सकीला आपे बताई तो समझावत नहीं क्यों करा के का समझावत नहीं कहिए कहते नहीं कि मार मत तो करा के दे राती त आवत रे पी के आवत बाटे बेउड़वानस करत बाटे अभी बाटे तो छोटकी खाना नहीं खइले बैठ के रोवतिया का करे निकल जा घर से कहीं चल जा वो करा से तो हम परेशान हो गइल बहन सारा अपने तो सुनते बा हमरो को मेहरानू से बोली सुनावत हमरो सुनावत बता रे कैसन भाई बा जनल होती हमन के घर में आइल नहीं होती तो जाए तो अब का करबो ऐसन हो गइल बा त केहू तर निभाही के न बा ओकरा काटला से मारला से सुधर हमन के तो आधा जिंदगी चल गइल आपे बताई छोटकी तो पूरा जिंदगी ऐसे बकिए बा ना ऐसे तो जिंदगी कैसे चली कहत रही बाबू लेके अगर बियाह मत करो तो ऊ कहत कि ना कह दे तो रडुआ बन के रही बियाह ना रही त ये लोग कहना रडुआ हम त ये सोचनी शादी बियाह हो जाई मेहरारू आ जाई लइके बच्चे होइया सुधर जाई अपन घर दुआर सोचे लगी अरे हम कहत रही बाबू ले कि एकरा के कमाए दो कमा उमा के अपना पैर पे खड़ा हो जी तो बियाह करियो हम तो समझ में नहीं आवता हम का करी का ना करी और तारा कुछ कहले में बा जब ले ऊ ना करा ना समझदारी होई हम तो भाभी लगवा आप तो उनकर भाई लगब बैठा के समझाई प्यार से बाबू देखा ऐसे मत करा बियाह शादी हो गई कुछ दिन में लइके बच्चे हो जाइए ऐसे करवा कैसे जिंदगी चली वो बेचारी के जिंदगी खराब होता वो कौन आशा लेके आये लो तो जाए तो अच्छा मर्द भी नहीं मानी जानी अच्छा से रखी ओकर बेचारी किस्मत ये खराब हो गई हमें लगा तब नहीं सुधरी अगर सुधारम ना है तो कर मम्मी पापा के फोन करके देखी जी बुला देवे ओके हम विदा कर देब नहीं चल जाए हम ओकर जिंदगी नहीं खराब हो देवे छोटकी के माई बाबू के फोन करके बुलाई आका हमरे के लागी मारे तब तो अच्छा तो बा अच्छा बा हाँ अच्छा बा आपे के कारण सब कुछ होता बा ठीक है हम हो जाता नहीं फोन करके ओकरे मम्मी पापा के बुला के विदा कर देवे हाँ जा जा तारा जौन बुझा ली मोबाइल पकड़ी और देखी थाना पुलिस के जेल करवावा थानी कैसे सबके अरे ई सब मत करे रे पगली अरे उमर भाई हो सनका हले टेंशन मत ली जा ई करो दिमाग में भूसे भर गइल बा बताओ ई कहती हमर भैयावा के जेल करवाई
ओ सारावा के कहत नहीं के सुधर जरो मेहरारू का तना दुख ना देवे के चाहिए। हां टोला महला सुना त कुल त का कहता। चली अच्छा तो रखल त ना हम भैया के दुख नाम दे दिया खाई पी के देवे ले हो जाइए। ए जा का करतो हो भैया? अगली का रे? हां खुश रहो चल। सुन ना तारे खाई के देवे ले भाभी। खाए के ना देन त टंगरिया ना तू काहे कि नहीं बे। माने ली तो मान ना हमारा के ना मान के करा कमान रे पागल। ना हो भैया उ ना करेली छोटी भौजी हो। हमरा करे तू कैसे जान तोरा लेके कोला त ना करे ले। करेली बुझाते बता हे ने का बैठत त नहीं की रही त का करी घर में गर्मी होत रहे लाइन कटल बा। हां अच्छा से भाई न उ। हां खूब बढ़िया। चल ठीक है बाटे। दिक्कत न फैलावे में तोरा। बड़ी गड़िया में जाम रहे हो भैया। सुबेरे ही के चलो देखो तो हेल बेरा हो गइल घाम उगिल ह। पैसेंजर होता हो ना ताहरा के सुन हो जे का बतिया भले ताहरा के खाए के देल रहती तू ऐसा नहीं रहता दुबरा गिल एकदम मोटा उटा रह। हम मोटा कहिया रही रे। अच्छा चल अपन मौगी के थी जान न तो बचा के एथी न देव। तू लगलू एथी करी हो। बड़ा कहनी के आवत हमर बहन तो हम कनी आ जेले सामने तेरे से आदमी के मारते रहे नी उ तो बुझरे आइले तो आदमी खाली मरवाइए के जालिया काबो अच्छा से ना जालिया। इधर ले रे बुचिया गइल एकरा तनी बढ़िया ले खियाओ पियाओ तो। मन नाम भाभी। हां खुश रह। ऐसे काहे बोलता हो भैया? जाय द ना छोड़ द उनका सुन बोलिए हां। बाकी भाभी पूरा होई लिया जरा क्या देख ली और भैया के चाल कैसे पल के कइलन। आ जाय द भैया का का हमरा के ना नहीं के का करे जिया खर्चा करा करे बालू बताओ ना तन के से बड़ा जलू गुप से की हम का करे बेगिया के आवे लिखे ले तो करे और भैया त हमरा के मार फैशन कर देलन बताओ ना तन के से इस समझ में नहीं आवा दे। आदत ना सुधरन ना आदत का बड़ा भैया के सिखा जाय द। अरे का चिल्लाता रे? छोड़ दो काहे मार छोड़ दे इधर कभी आइए ई चिल्ला चालू कर का चिल्लाता सुन ना बात समझ हां। अभी जाते अबे ए दे का करता नहीं जी बार मारत बानी चली तो करिए बाकी बा। हां बाकी बा का भेलु जे सुन हम तारे कहत जाई ये तो सुन ले ना जाई भी के आके नौटंकी करत बानी फालतू में पेले बानी हम तू लगल एथी करे तो का कहले बानी आ भाभी रुकन नौटंकी कहले बानी आवा तनी मारे तनी जब देखो तनी जब मरते रहो ताड़ी एकर शरीर एकदम खिया गई मारते आ चुप रह ये हाल भइल बा। सुन ना भाभी तार के नहीं खान मान ना तू शौक सिंगार क के रह। आप कितना शौक सिंगार कर रहे हैं का पूरा अब जमाल पका चाह के बाद शौक सिंगार करें बताओ ना तन के आ से। देखी ह मोनी हम खूबी ना तारा के सुन जा खूब देखत तन के मानी हन। अच्छा देखिए हम तो जाते भाई ठीक है ए छोटको हमार बात के सुना एगो सोखा बाड़े हम देखले बानी बहुत बढ़िया बाटा चला ना उनके लेके झरवा फुकवा देत बानी मतिया उनकर मार देवल जाई। अच्छा ठीक बेटा ना मतिया मार देवल जाई ना तो मनी है जानी है और वो मत जा। ननद जी ठीक ही कह रहे हैं ऐसे का हम सबक सिंगार करके नहीं खेलत ऐसे वजह से का तन घरों बतिया हम मान के देख जा तनी सबक सिंगार करे। जब ननद जी कहले भाई बात के तन के मान ले ना ये अच्छा नहीं लगा। हाँ ये अच्छा लगता अब जाते उनका भी देखी तन के का कहता नन है रख दे। ए कहां घर कहाँ घर ये क्या कैसे कहता हम मेरा आई बनरी तू हवे रे। हम तो चिन्हबे ना कइले तोरा के बड़ा खूबसूरत लागत है। बाप रे बाप का लगैले बे रही कु कहाँ कुछ लगैले भी क्या कहता जी तो टिकुलिया बड़ा बढ़िया लागत रे। सच में जी अरे कम मत हम का करी तोरा के और गजरा तो बुझा था कि एकदम नी घायल कइले बा। कहां जाता है कहूँ न जात रही दलनिया में चप्पल ना तू दलनिया मत जाना सुना ना दलनिया मत जाना तो दलनिया में काम बता हम काम करे ना जी का। ना चलो हेने चलो तनी हाँ चली आते आओ तब न हाँ चली आई हो अरे तो जाए ना जी। हां बा सच्ची में ननद जी कहत रही तवन बात होइए गई जाते तन की ननद जी आ का भौजी कल ही ना का कहले ना बड़ा खुश लागत हुआ आज। आ ना और भैया ना का बोलिए ना टिकुलिया बदल ले ना
हाँ जनती जे सैया हमारे टिकुली पोलो भाई जई है किस्म किस्म के हम लगवती छटकी नदी रे लो भाग लोन का भैया आ त कहले हैं तौन बतिया हम जाके सवर गए तो राउर भैया कहता तू ने कहाँ जाती रे तो हम सब कहे लगल तो कहतन बड़ा तू अच्छा लागता ये तू सबक सिंगार ना करत रहो यही सब भैया ना मानत रहन। हाँ ठीक है कहता लू चला घर में